चुनरी पर टोना पियरी पर टोना, चुनरी पर टोना पियरी पर टोना, सलोना ए बिटिया जोग जाने रे माई ए बिटिया। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी। नमस्कार, प्रणाम। हम हैं अनुराग रंजन और रउआ देख रहल बानी खबर भोजपुरी। खबर भोजपुरी के टीम आज गोरखपुर में भी हमनी के बीचे भोजपुरी के क्षेत्र में अच्छा काम कर रहल अंकिता पंडित जी बानी। अंकिता पंडित जी, खबर भोजपुरी के प्लेटफॉर्म पर रहल बहुत बहुत स्वागत बा। बहुत बहुत धन्यवाद और खबर भोजपुरी के भी धन्यवाद हमके आपन हिस्सा बनावे खातिर। और हम श्रोतागण जो लोग भी हमके देख रहल बा, हम सबके स्वागत करत बानी। आपके भी स्वागत बा। सबसे पहला सवाल रउआ से हमार ई बा कि आज के दौर में कहल जाता कि जो अच्छा भोजपुरी गीत संगीत बा चाहे साहित्य बा ओकरा से युवा वर्ग दूर हो गई बाटे। तो युवा वर्ग के रुआ माने ये से जोड़े खातिर एकरा प्रति आकर्षित करे खातिर का कई जा सकेला एकरा बारे में? जो युवा वर्ग बाटे असल में दूर ना हो गए बाटे, साहित्य के बारे में अबे पता ही नहीं है कि कुछ साहित्य भी बाटे। जैसे कि सबके एगो रुझान मिलेला कि भोजपुरी में व्याकरण नहीं है, लेकिन असल में पता नहीं है कि बहुत ही सुदृढ़ और सुव्यवस्थित व्याकरण भोजपुरी के मौजूद बाटे, क्योंकि पढ़ने की जरूरत है। तो इनमें प्रयास ये हो सकेला कि जितना हो सके साहित्य के जो बहुत बढ़न एगो दायरा बाटे भोजपुरी के, ओके युवा वर्ग एक दूसरे के सहयोग से जाने की कोशिश करे। और जो हमने के ठाती बाटे भोजपुरी के और जो अभी मौजूद साहित्यकार लोग बाटे तो बहुत बढ़िया काम कर रहे बाटे। जैसे प्रमोद कुमार तिवारी जी बाटे, अभी मृत्युंजय कुमार सिंह जी के गंगारत्न विदेशी आए बाटे और उनके प्रमोद कुमार तिवारी जी के भोजपुरिया के ठाती एगो किताब बाटे। और ऐसा ऐसा बहुत सारा किताब बाटे। अभी सुंगी जो बहुत पुरान पांडे कपिल के जो उपन्यास बाटे ओकर ट्रांसलेशन अबे बीएचयू के एगो जो दिल्ली यूनिवर्सिटी के एगो प्रोफेसर बाने चौबे जी, गौतम चौबे उनके नाम होवे। हाँ, तो ऐसे करके बहुत नया नया काम हो रहल बा, ओके स्प्रेड करे के काम हम लोग के जाए। तो हमारा ये प्रयास रही कि हम जोन भी नया चीज पढ़ी भोजपुरी में जो हमरे खातिर नया बा वो हम और भी युवा वर्ग के बीच स्प्रेड करें। अच्छा, हमारे वो और सवाल रउआ सही बा कि भोजपुरी के गीत संगीत जोन बा तन कहल जाला कि ग्रामीण क्षेत्र के चीज है और वह शहर में रह के भोजपुरी गीत संगीत के दुनिया के प्रति कैसे मने रुझान आई? दरअसल हमनी के शहर में आयल बनी तो गांव से ही होके आयल बनी। पूरा यूपी बिहार के जो इलाका बा, क्योंकि हम यूपी से बिलोंग करेगी, तो हमार गांव ही देवरिया जिला में पड़ेगा। तो वजह से तब पूरा भोजपुरिया लोग ही बाटे। तो हमनी के शहर में बस देनी आके, लेकिन हमनी के जो मन बाटे तो वही जगह से भोजपुरिया माटी में। तो हमनी के घर में भी हमेशा शुरू से हमनी के भोजपुरी सुन रहल बानी। बस कमी ई रहला कि हमनी के स्कूल में कबो भोजपुरी के बारे में ना बतावल गई और घर परिवार में भी हिंदी ही बोलल जात रहे। तो हमनी के भोजपुरी शुरू कैले में और सीखने में बहुत समय लगा। घर परिवार से जब लोग गीत संगीत की दुनिया में आवे के इच्छा हुई तो कैसन सपोर्ट मिला? हमके बहुत सपोर्ट मिला शुरू में, बल्कि दिक्कत भाई जैसे कि उस समय इतना क्रेज ना रहा कि क्योंकि बेटा बेटी जो बातें संगीत क्षेत्र में जाए और ओकर एक और हम हो ना कहा कि क्रेज ना रहल हो सकेला। हमनी के इलाका में क्रेज ना रहल, क्रेज तो रहबे करल। जैसे कि एक से एक संगीतज्ञ के लोग अबे बुजुर्ग हो गए बटे, तो उन लोग कब से काम करत रहल। तो धीरे धीरे ओके कन्विंस करे के काम तो अपने रहल। लेकिन एक बार
आसान हो गई हमरे खातिर काम कईल और बहुत सपोर्ट मिलल हमरे मम्मी पापा चाहे हमरे हमारे जो भाई लोग बटे बहुत ही सपोर्ट मिलल हमके आगे बढ़ने में। भोजपुरी के जो युवा पीढ़ी बा जो आज भोजपुरी के लेके कहता कि हम कुछ कर रहल बानी जी उ लाइक व्यू सब्सक्राइब के चक्कर में पड़ के जी कैसनो कंटेंट जना के मान के चली की कहा जा सकता कि अश्लील कंटेंट बा जी जना में ऑब्जेक्टिफिकेशन कइल जाला ओकरा के तुरंत माने ओकरा से एगो आगे लकीर खींचत ओकरा युवा वर्ग के का संदेश देम कि अच्छा काम करके कौना तरीका से मार्केट में अपन जगह बनावल जाए। जी हम रोज से एक कहल चाहते हैं कि कबो भी लाइक और व्यूज और सब्सक्राइबर के बढ़ावे खातिर हमार प्रयास नहीं होके चाहिए चाहे केहू भी होके अगर वो बढ़िया कुछ काम करल चाहता और अगर ओके सिर्फ एक बिजनेस करे के बाटे तो जरूर लाइक व्यू और सब्सक्राइबर के ही पीछे होके भागे के चाहिए लेकिन अगर वो कुछ बढ़िया आगे भविष्य में कुछ खुद के देखल चाहत होगे तो वो एकरे पीछे ना भागे बल्कि जो काम वो करता हमेशा उनमें बेहतरी के प्रयास होके के चाहिए। और अगर आप पहले के जितना भी साहित्यकार लोग थे बटे चाहे गायक गायिका कैलाश गौतम जी बहुत बढ़िया कवि रहल बानी क्लासिक कवि उनके कहल जा सकेला। पांडे कपिल जी जिनके उपन्यास आप देखी तो भोजपुरी के सबसे क्लासिक उपन्यास कहल जाला फुलसुंगी के। आप चंद्रशेखर मिश्र के हम बात करी तो आजादी के समय में आप चल जाई तो जितना बढ़िया बढ़िया उनके गीत बाटे एक जोश भर दे वाला गीत बाटे। चाहे आप महेंद्र मिश्र भिखारी ठाकुर के तो लगभग हमके लगता है सबको नाम सुनले बा। हीरा डोम एक नाम बाटे जो गुमनाम बाटे लेकिन उनके बारे में असल में हम मतलब जो लोग रहला उनके बारे में कुछ एकत्रित ना कर पाओ वो लोग वो व्यू खातिर काम ना करे लेकिन वो लोग जो करके गए बटे तो हमने खातिर बहुत कुछ सीखे खातिर बटे उनके जो खाती बटे उहे लोग तो हमने के खाती है तो उनसे हमने की का ले सकेगी तो हमने के व्यूज सब्सक्राइबर खातिर अगर काम कइल जाए तो फिर हमने के वैसन काम ना कर पाई जाए कबो भी। आज भी यूट्यूब पे जो पुरनका हमने के साहित्यकार गायक गायिका लोग बटे उनके वीडियो मौजूद बटे उनसे बहुत कुछ सीखे के मिलेगा। तो अगर वो समय वो लोग ओकरा बारे में सोचले रहा कि हमके बहुत व्यूज चाहिए सब्सक्राइबर चाहिए तो शायद आज वो हमने खातिर प्रभाव ना डाले रहे और वही हमके लागेला कि इहे एगो सीखे वाला चीज है कि वो लोग हमेशा अपने के बेहतर बनावे खातिर प्रयास करे और वही से आज हमने के वो लोगन के एक लीजेंड के रूप में देख रहल बानी। तो हमने के भी खुद के बेहतर बनावे खातिर काम होके चाहिए ना कि व्यूज सब्सक्राइबर और लाइक। भोजपुरी के अधिकांश गीतकार जे गावेला गायक जे स्त्री विरोधी शब्दन के प्रयोग करके जना के कहा जाता कि माने नॉर्मल भाषा में कह दिया कि अश्लील गावता वो लोग कहेला कि हमार जो दर्शक बा जो वर्ग बा जो ओकरा के देखता उ जब ऐसा कंटेंट चाहता तो हमरा के रोकेला के बा चाहे वो काहे हम ओकर विरोध करतनी। तो युवा वर्ग जो आज के जो पढ़ल लिखल वर्ग बा जो थोड़ा बहुत पढ़ लिख के का अच्छा बा का बुरा बा एकर समझ रखत है तो ओकरा के का संदेश देवे के चाहे कि माने कैसे ओइसन गायक लोग से दूरी बनावल जाए ओइसन गीतकार लोग से दूरी बनावल जाए और समाज में अच्छा कंटेंट के प्रमोट कइल जाए। देखिए अच्छा कंटेंट के प्रमोट कइल ता मतलब बढ़िया काम बटले बटे और मुश्किल भी जैसे कि मार्केट में खराब कंटेंट के इतना भरमार बटे कि ओमे अच्छा कंटेंट के अबे ओकरे मुकाबला बहुत कमी बा लेकिन एक बार में तो सब कुछ ठीक ना हो जाए तो धीरे धीरे लोग लागल बटे बहुत सारा टीम लागल बटे काम हो रहल बा और रहल बात कि अच्छा कंटेंट बनावे वाला लोग जो बाटे उनकी अभी कमी बा। कमी ऐसे बाटे कि भाई बहुत सारा लोग बाटे जैसे अभी हम पिछला सवाल के बारे में जब चर्चा होत रहला तो व्यू सब्सक्राइबर लाइक के बाद भइला तो यहाँ भी ओके थोड़ा हम जोड़ल ऐसे कि जोन मार्केट बाटे ना मार्केट में कहल जाला ना जोन दिखेला तो बिकेला ठीक बाटे तो जो भोजपुरी इंडस्ट्री बा वो वही के हिसाब से काम कर रहल बिया ठीक बाटे ता हमनी के वो काम नहीं के करेंगे ऐसे कि भोजपुरी इंडस्ट्री सॉफ्ट फॉर्म पर उस कर दिया ता हमनी के
जो बढ़िया दर्शक बाने जी। बाटे उनके बढ़िया चीज सुने के भी इच्छा बाटे और बहुत बढ़िया बढ़िया दर्शकगण इकट्ठा हो रहल बा बढ़िया कार्यक्रम के ऑर्गेनाइज करे खातिर भी सुने खातिर भी। त हमेशा जो अच्छा दर्शक और श्रोता होने उनके संख्या हमेशा कम होने त हमके संख्या और भीड़ इकट्ठा नहीं करे के आपन बढ़िया कंटेंट दिखावे खातिर चाहे बढ़िया काम करे खातिर और हमनी के फॉर्म नहीं के बनावे के हमनी के बढ़िया भोजपुरी में जो एक श्रृंगार रस जो कहल जाला जोना के आप सुन रहा लोग कि बहुत सारा भोजपुरिया स्टार लोग जो होला सुपरस्टार पावर स्टार टाइप के लोग जो बाटे उनके ही कहना बा कि श्रृंगार रस के दूर रखी इंटरटेनमेंट और श्रृंगार में बड़ा अंतर बाटे और वो लोग हर चीज में अश्लीलता के घुसा दे रहल बानी। तो हम ओ लोगन से कहल चाहब कि श्रृंगार रस अगर देखे के बाटे तो जोन पुरनका गीत बाटे ना जोन हे गंगा मैया तो के पियरी चढ़ेगो ई कुल जोन गीत बाटे ओमे कौने तरीके से श्रृंगार रस के प्रयोग भइल बाटे कि ओ लोगन के सीखे के चाहिए और वो देखे के चाहे कि वो समय में लता मंगेशकर चाहे मोहम्मद रफी चाहे कोनो ऐसा लीजेंड सिंगर ना रहल बने जो लोग श्रृंगार रस में भोजपुरी के गीत ना गावल होते तो हम कबो भी एक समर्थक ना रहल बानी कि हमेशा अपन दर्शक के संख्या पे कबो भी कार्यक्रम के वो ना होके के चाहिए कौन कार्यक्रम कितना बढ़िया बा उसे ओकर मूल्यांकन ओके दर्शक की संख्या के हिसाब से ना होके के चाहिए। ऐसे कि आज आप देखिए कि जितना भी बढ़िया बढ़िया कार्यक्रम होला वहाँ हमेशा दर्शक कमे रहे लेकिन कार्यक्रम हमेशा आप बढ़िया बढ़िया जगह पे होकर प्रचार प्रसार हो रहेला। अच्छा एगो चीज बा कि जन भोजपुरी के एलिट वर्ग हमरा कहे के मतलब ई बा कि जे काम काज के चक्कर में चाहे पढ़ाई लिखाई के चक्कर में गांव देहात से निकल के शहर में चल गए। उ जब वजह गई तो देखलस कि भाई जौन ई भोजपुरी में थोड़ा सा अश्लील कल्चर जौन रउरा स्त्री विरोधी शब्दन के प्रयोग होता गीतन में ओकरा के लिख के लोग जौन थोड़ा पढ़ल लिखल लोग बा ओकरा से दूरी बना लेले बा। तो धीरे धीरे वो अपन समाज में स्टैंडर्ड मेंटेन करे खातिर जौन समाज में कर रहे ओकरा स्टैंडर्ड के हिसाब से सब कोई रहे की कोशिश करेला तो वो भोजपुरी से दूर हो चल गई काहे कि अच्छा कंटेंट ओकरा मिलबे ना करी जौन कि केहू के सुना के कहो कि देखो भाई ई भोजपुरी में बहुत बढ़िया कंटेंट बा जौना के प्रति लोग कहे कि हां भोजपुरी में अच्छा चीज बा आदर के भाव पर कंटेंट ऐसा चीज तक ओकरा मिलल ना तो ऐसा लोग जे तमाम कारणों से दूर हो गए ओकरा के वापस भोजपुरी के क्षेत्र में ले आवे खातिर गीत संगीत के प्रति रुझान पैदा करे खातिर रउरा मन में कोनो ऐसा प्लान बा योजना बा? देखिए जना वर्ग के बारे में आप सवाल कर रहे हैं बिल्कुल आपके बात सही बाटे कि यूपी बिहार से निकल के जो लोग शहर चल गए रोजी रोटी के चक्कर में दूर दूर देश विदेश में जाके काम कर रहे बाटे वो मुश्किल से बहुत कटले के बहुत बड़ा एगो रीजन रहा कि एक तो है जो आपका दी कि बढ़िया कंटेंट ना मिलल तो एक समय रहा जब बहुत ही बढ़िया कंटेंट बनत रहा जोना के मुकाबले ए समय में उतना बढ़िया कंटेंट नहीं मिला था लेकिन एक मार्केट जो 10-15 साल में बनल बाटे भोजपुरी में वो एक बहुत बड़ा एक कारण रहा जो एक मार्केट बनावल देगा जैसे बोला ना कि बेचले के काम करेंगे तो जहाँ से बेचले के काम शुरू हुए वही तरह से हमने के भोजपुरी के स्तर गिरत गए एगो माइंडसेट तैयार करी गई कि भोजपुरी माने गंदा और अब जैसे आप अश्लील शब्द के इस्तेमाल कर रही तो पूरे हम कहते हैं कि बार बार अब वो समय गई अब अश्लील से कहीं ज्यादा स्त्री विरोधी शब्द के ही प्रयोग होने के चाहिए कि गीतन में जितना भी भोजपुरी इंडस्ट्री बटे उनमें सबसे ज्यादा स्त्री विरोधी शब्द के ही प्रयोग होता वही के अश्लील कहल जाता ऐसे कि हमने के अगर आप देखिए कि स्त्री के ही एगो स्त्री ही ढांचा बा पूरा लोकगीतन स्त्री के ही दुख दर्द एगो तरीका रहा है स्त्री के दुख दर्द के दर्शावे खातिर ही लोग गीत बनल बा जैसे जत्सार बोला तो कहल जाला कि जत्सार जब जाता पीसत जो घर के महिला लोग गीत गावत रहला
उनके मायका से केहू आवत रहला तो इतना कष्ट मन में रहत रहला कि भाई मायका की एकदम दुलारी, एक के बाद ससुरा में गईले के बाद अपने मर्द लोग भी बाहर जाते रहे कमाए खातिर, तो इतना मर्द साथ में रहे आ ननद सास ससुर हर जगह से होके शोषण ही मिलत रहा जी तब वो अपन कष्ट जाहिर करे खातिर जब सारी गाँव जी तो ये तरह से हर जगह आप देखिए तो स्त्री के अपन दुख चाहे सुख दर्शावे के एगो जरिया रहला हमने के जितना भी लोक संगीत बाटे। जी और अभी के जो इंडस्ट्री बाटे वही के उल्टा काम कर रहल बिया, स्त्री विरोधी शब्द के प्रयोग कर रहल बिया और कहीं भी श्रृंगार रस के नाम पे बहुत ही गलत शब्दन के प्रयोग होता और वो से ज्यादा होके फिल्मावत भी जाता। तो ए पे हमनी की कोशिश ये रही कि हमनी के आसपास जितना भी समूह बाटे इनमें हमनी के का संदेश दे सकता नहीं, वो हमारा प्रयास रही कि हमके कुछ अगर नया पता चल रहा बाटे चाहे हम कुछ सीख रहा बाटे तो हम अपने आप से जुड़ल जितना भी लोग बाटे उनके संदेश दे सकी कि अंतर का बाटे कि पहले भी बहुत अच्छा कंटेंट होत रहला और आज भी बनावल जाता तो एक और बढ़िया के तरह से काम कइल जा सकेला, एक समूह में ही काम हो सकेला। अरे वह समूह के बात करता नहीं कि समूह अगर टीम इकट्ठा होके तो अच्छा काम किया जा सकता। तो रउआ नजर में जो पूर्वांचल के क्षेत्र बा ओकर एगो केंद्र है गोरखपुर, बिल्कुल तो गोरखपुर के कौन ऐसा टीम बा जौन की बहुत अच्छा काम करता जौना के हमनी के जौन खबर भोजपुरी के दर्शक होता ओकरा जाने के चाहिए, ओकरा काम के सराहे के चाहिए, कम से कम ओकर काम के देखे के चाहिए। बिल्कुल बहुत अच्छा हम बिल्कुल केहू एक के बहुत अच्छा बहुत खराब हम ना कह, लेकिन जब गोरखपुर में इस समय में हमके लगा था साल 2 साल से बहुत सारा टीम काम कर रहा है, बहुत अच्छा काम कर रहा है। उसमें हम सबसे पहले आसी प्रोडक्शंस के नाम ले, वहाँ से एक ऑडियो निकला था, बढ़िया गीत निकला था और बहुत अच्छा एक श्रोतागढ़ तैयार होता। ये गोरखपुर से एक बहुत बड़ा श्रोतागढ़ तैयार होता और सबसे बड़ी बात कि ऑडियो बनाने वाला लोग भी जो उनकी दूसरे बैकग्राउंड से बटे और भोजपुरी में इंटरेस्ट ले रहा था। दूसरा एजा के मिस्ट्री टीम बहुत बढ़िया कर रहा बा, उनमें जितना भी लड़का लोग जुड़ल बाटे सब बढ़िया काम कर रहा बाटे लोग। और उसके बाद से हम सुधीर मिश्रा की भी टीम के बहुत सराहना करब, उन लोग भी बहुत अच्छा जो कहानी के ट्रांसलेशन हो रहा बा भोजपुरी में, एक से एक कहानी के और ओके पॉडकास्टिंग हो रहा बा, पॉडकास्टिंग नहीं शायद वो लोगन के कहानी के एक पूरा एक एप्लीकेशन के थ्रू सुनावल जाता, वो भी एक अच्छा काम बाटे। फिर खुद से कबीर तक की भी टीम बहुत अच्छा काम कर रही है। तो काम अब शुरू हो गई बाटे और धीरे धीरे समय लागी, लेकिन एक समय आई जब फिर से वो जो पहला एगो माइंडसेट भोजपुरी के रहल आज से 20-25 साल पहले वो फिर से तैयार हो जाए। जी राहुल बात तो बिल्कुल सही बा, कोनो ऐसा भाषा नहीं है, कोनो ऐसा फिल्म इंडस्ट्री नहीं है, चाहे टॉलीवुड कहली, बॉलीवुड कहली, हॉलीवुड कहली, पंजाबी कहली, हरियाणवी कहली, कोनो भी ऐसा इंडस्ट्री नहीं है जना में कहल जो अश्लील कंटेंट जना कहल जाला उ ना होके, लेकिन ओजा जो बढ़िया कंटेंट बा ओकर प्रमोशन होला आ अधिक मात्रा में ज्यादा मात्रा में बढ़िया कंटेंट आवेला। तो होला ही कि जो उस तरह के कंटेंट होला वो अपने आप दब जाला। भोजपुरी में भी आज हमनी के जरूरत बा कि बढ़िया से बढ़िया कंटेंट आवे, ज्यादा से ज्यादा मात्रा में आवे, ताकि ऐसा जेकर विचार बा जे लाइव व्यू के चक्कर में बा ओकर कंटेंट पीछे छूट जाए। अब सवाल बा कि रउर भविष्य के योजना का बा, रउरा भविष्य में का करें जौना से कि भोजपुरी में एगो अच्छा प्लेटफॉर्म तैयार हो, अच्छा कंटेंट आवे। अभी हमार बहुत ऐसा बढ़न कोनो योजना नहीं है, अभी हम सीखत रही, जैसे कि हम अभी बहुत हमारे कोनो बहुत बढ़न उपलब्धि नहीं है कि हम आपके बहुत बढ़न योजना के बारे में आपके बता सकी। हाँ, अभी हम पढ़ने की कोशिश करत रही, बहुत कुछ समझने की कोशिश करत रही, भोजपुरी के अभी बहुत जानने की जरूरत बाटे, हम अभी सीखत बाटे। तो हमारी कोशिश बाटे भविष्य में आज से 5 साल 10 साल बाद हम कुछ सीख के और हमारी कोशिश साहित्य में लोग के स्प्रेड करेंगे हुई कि हम कितना साहित्य के बारे में युवा वर्ग के कुछ ना कुछ स्प्रेड करें।
अब हमनी के बातचीत के ई आखिरी दौर में बानी सब, तो रउरा से हम आग्रह करें कि हमनी के दर्शकन खातिर कुछ गुनगुनाएं। जी तो गीत में चूंकि एकदम से लगन के समय चल रहा बा, तो हम एगो जैसे हमनी के यहाँ होला ना कि सहाना होला, सहाना के बाद से वो जो होला कि जितना भी लड़की के ऊपर जितना भी नजर लागल होके वो सब निकल जाए, सब नजर खत्म हो जाए। तो चाची या माई लोग इको गीत गावेला, तो ओई के 4 लाइन हम गुनगुनाओ तनी। जोग जाने रे माई के बेटिया, तो ना जाने रे माई के बेटिया, चुनरी पर टोना पियरी पर टोना, चुनरी पर टोना पियरी पर टोना, सलोना के बेटिया, जोग जाने रे माई के बेटिया, टोना जाने रे माई के बेटिया, टिकवा पर टोना नथिया पर टोना, टिकवा पर टोना नथिया पर टोना, सलोना के बेटिया, जोग जाने रे माई के बेटिया, टोना जाने रे माई के बेटिया। वाह, बहुत भाव के साथे रहल, बहुत भावपूर्ण रहल। खबर भोजपुरी के टीम रउरा भविष्य खातिर रउरा के शुभकामना दे रहल बिया। आ जौन बहुमूल्य समय रउरा हमनी के देहनी, एकरा खातिर बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद कर रहल बिया। खबर भोजपुरी के बहुत बहुत धन्यवाद हमके आमंत्रित करे खातिर, एक छोट से एगो बातचीत खातिर, और हमार बहुत शुभकामना बा खबर भोजपुरी खातिर कि हमेशा बढ़िया बढ़िया कंटेंट के साथ ही अपने चैनल पे कुछ ना कुछ हमनी के दिखाओ। धन्यवाद।